हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। हे नी? मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। बोले भगवान की जय। ये बात हे सुंदर। सीता जी अउ राम जी चले लगे अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक्ष्य कुमार साहू, ओजस कुमार साहू, निधि साहू, थानवी साहू के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। जानकी साहू, खुसरूपाली, थानूराम साहू के ओर से 50 रुपया। गीतांजलि गौरी साहू, भुरकुनी से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। झूलेलाल सोनवानी, हाँ, बांसकाटा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। पार्थ साहू भुरकोनी से 50 रुपया, उन्नति दीवान भुरकोनी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। ग्राम पंचायत मुड़ागांव, बिजरापाली, पंच श्री अश्वनी यादव और डोमार यादव के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, हाँ, ये पार ले देते हो दादा, ये धार ले देवइया मन। पाछू धार ले मत दो ना। हाँ, हाँ, डहार नहीं मिलत हे। हाँ, खाम सिंह ठाकुर राजमिस्त्री, ग्राम भुरकोनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। परमेश्वरी, हाँ, हाँ, परमेश्वरी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। सुंदर, हाँ, शांति बनाहू दादा, हाँ, भले भले डहार वहार नहीं मिलत हे, लेकिन तुहर डहार ला मत बिगाड़ तुम, गड़बड़ मत हो, नहीं? हाँ। हाँ, शांति में कथा बनथे जी। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम जी सीता जी दोनों अयोध्यापुरी में निवास करे हे, कहे लग गे वो। जब ले आए हंव उहाँ ले बाबू घर ले, तब ले मोर मन हा, हे नी? हाँ, ऊंचे दौड़त हे। अरे मइके ना, त जनकपुर में नी जात हे। हाँ, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त धरती से उत्पन्न होय। हाँ, कोन हा? सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धरती से उत्पन्न होय जनक जी। हाँ, असल कबे तो ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा खून से ओकर उत्पत्ति होय हे रे भाई। ये, हाँ, त कइसे होइस होही, एकर बारे में चर्चा दोनों करत हे, हे नी? तब राम जी कहे लगे, ले सुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत्मा के लगाव जहाँ लग जाथे आत्मा के ना, हाँ, ऊंचे दौड़थे वो आत्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूर्ण रूप से तोला बहिनी माने हे, त मन ह तुंहर दौड़बे करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर से ज्यादा महत्व हे वो जगह के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर जनम उहाँ जनकपुर में कइसे होइस महाराज? आप तो अंतर्यामी हो, सबले बड़े देवता हो, अउ त्रिकालदर्शी हो, सब ल जानने वाला हो, परमात्मा हो। मुँह ल सुना देता। देख, तब राम जी अउ सीता जी दोनों मइके के बात ल पूछत हे सीता जी हा, तो बतात हे परमात्मा अखिल ब्रह्मांड नायक। राम जी बताए लगे, सुन, हे नी? अजी एक बार, एक बार ऋषि प्रवत सुमेला। ऋषि प्रवत सुमेला। 88,000 मुनि स्वेल नाम के पर्वत में, हे नी? स्वेल नाम के पर्वत में 88,000 महात्मा मन बइठे अउ यज्ञ करे दुनिया कल्याण करे बर। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। बड़े जान बरगद रुख हे, अउ बर रुख के खाल्हे में यज्ञ करत हे अउ दू झन पंडित मन प्रसाद बनात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ हवन होथे तिहाँ खीर पूरी चढ़ात हे, हे नी? खीर बनाथे अमृत के समान, सादा गइया, गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, हे नी? ये का ए? मटेरियल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। अउ अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आ जाथे। कइसे? खीर के सुगंध बादर में उड़ात हे, देवता मन सूंघत हे त ओकर मुंह में पानी आ जात हे। अच्छा चीज ला कोनो खाथे त मुंह में पानी आथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ला भोग लगे ही तहन हऊ मन पाबो। खीर ह डबकत हे, एक ठन घटना घट गे का? है नी? प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो खोर्रा म बड़े जान सांप रहा। इति देखना हो, सांप निकले। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ जहर में पगला गे सांप, सांप के जहर ज्यादा हो गे ना, त पागल हो गे सांप। अउ फन ल पटके गा, फोय, फोय। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपकत कहाँ? वो खीर बनत ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपकत हे कहाँ? खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला एक झन गिरगिट देखत रहा है, गिरगिट, टेटकी, हाँ, रुंधरा में रथे ते टेटका, यहाँ रोट रथे। अउ टेटकी अतकीच बर रही, जंगल में जाबे ता, एकर फक ले फुलो देथे। क्या चल रहा है, है नहीं? लकड़ी ले जाओगे? फक ले फुलोही, ओसका दिही। वो टेटकी गिरगिट, वो गिरगिट देखत रहा। सुंदर। सांप ह जहर ल पटकत हे, फन ल, अउ जहर ह टप, टप, टपकत हे, कहाँ खीर में। एला गिरगिट देखत रहा, गिरगिट कथे, "यार, तोरे तो कहा सांप। अगले जनम में का करम करे, ते सांप जोनी में जनम धरे।" अब महात्मा मन खीर बनात, ते में भगवान प्रसाद बनात, तेकर बर खीर, जहर ल टपका दे। खुशबू महक, तिलेश्वर पटेल, देनू राम पटेल, भुवनेश्वर यादव, 51 रुपये द्रव्य दान अर्पण। ग्राम नावागांव कला, दीप्ति और रोहेंद्र चक्रधारी, चंद्र कुमार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नारायण यादव 102 रुपये बुंदेली से भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। एको ठन कुर्सी लगा के पार बैठ जा। हाँ, मना करबे त कहाँ हूँ? वो जगह मत मिले, तहन बन जाए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सांप ह फन ल पटके त जहर ह टप, टप, टपके। एला गिरगिट देखत रहा है। गिरगिट कथे, "अरे, अगले जनम में का पाप करे त सांप जोनी में जनम धरे। अउ ये महात्मा मन जग करत हे दुनिया कल्याण करे बर। अउ भगवान बर प्रसाद बनात ते में जहर ल टपका दे।" अइसने कहत हे, अउ वो सांप ह फन ल पटकत, वो तो पगला गे। कइसे? कई झन कथे, "उधर झन जाहू रे, सांप ह पीला फोरे हे।" अउ चाबे बर कूदाथे, कथे, "त पीला फोरथे ते चाबथे।" तुहरो मन के पीला हे, के झन ल खखोलत हे तुमन? पीला फोरही ते थोरे चाबही भाई, जहर ज्यादा हो गे। अउ जहर ज्यादा हो गे, पगला गे। एक घांव फन ल पटकत पटकत सांप के मुड़ी चुक गे गा, नी परिस फन ल। अउ नी परिस त झुक गे, जहर ल टपकई त टपकई, अपनो टपक गे। सांप अब गिरही खीर में, डबकत खीर में बांचही वो, खेड़हा चानी सही उसना गे ददा। रप रप ले तरी में बइठ गे, एला गिरगिट देखत रहा है, हत तोर दोखहा सांप। जहर ल टपकाय टपकाय तहू टपक गे। ओतकी जुवार पंडित देवता मन कथे, "जान भइया, प्रसाद ल लानो, भगवान ल भोग लगाबो, यज्ञ समापन करबो।" तब खीर बन गे महाराज, दू झन पंडित सही उतार दिन ओला गा, अउ सांप ह रप रप ले तरी में बइठे, जहर टपके, अउ धर के लेगत रहा, तेला गिरगिट देख डारिस, "हे भगवान, देख तो अशुद्ध हो गे हे, एमे जहर टपक गे, सांप गिरे हे, अउ एला भोग लगही, पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे।" कइसे? अब प्रसाद ए कहीं खात ही नहीं, त एको डढ़ियारा नहीं बांचे, सब मर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल खाही ते बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव? त गिरगिट सोचे लगे, हित अनहित पशु पक्षी व जाना। वो गिरगिट सोचत हे, मैं भले मर जांव, लेकिन एमन तो बांच जाए। त सब गिर के का फड़फड़ा के प्राण निकल, डबकत खीर में कूदही, बांचही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिर गे। हाँ, देखिस त एक झन पंडित कथे, "वा, ये भोग लगात नी बने, काबर जी?" "वा, टेटका गिर गे ना।" त एक झन अउ रहा ते कथे, "एक काम करते, अउ मैं जानत हंव, दूसरा थोरे जानत हे।" त काड़ी में हेर अउ फेंक दे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काड़ी में हेर अउ फेंक दे ओला की। तब कहे लगे, "हाँ, एकर बकला ओदर गे हे, तेला फेंक देबो, तहन शुद्ध हो जाही। भगवान ल भोग लगाना हे, त कइसे करबो? चल महात्मा ल बताबो।" उनकी गिन जाके महात्मा ल बताए लगे, "महात्मा, खीर में टेटका गिर गे।" अरे, देखना चाहिए ना, भोजन बनात। अब ऊपर ले गिर गे, तेला का करन गा? वो तो नानत रहेन तब गिरिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हम पाप, हे नहीं, धर्म करत रहेन, पाप हो गे। हाँ, कल्याण करे बर सोचत रहेन, अधर्म हो गे, कइसे करन? एक काम करो, गिरगिट ल पत्ता म राख दो। हाँ, अउ ये खीर ल गंगा म विसर्जन कर दो। हाँ, जइसे पत्ता म राखिस अउ गंगा म विसर्जन करे बर लेगत हे, त भोग काला लगाबो महाराज? कथे एक काम कर, तुलसी दल ले आव किहिस। त तुलसी दल ल कहींच नइ हे, त नहीं तुलसी के पान तो हे, भगवान ल उही ल भोग लगा दी। हाँ, अब भोग लगाइन अउ ठंडा करे ल गे हे तिहाँ सांप निकल गे ददा, वो तो मरे रहा। तब तो महात्मा मन कथे, अरे ये गिरगिट कूदे हे ते जबरदस्ती नइ कूदे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आके बताइन महाराज, हाँ, एमे सर्प गिरे रहिसे, अब हमर प्राण ल बचाए बर ओहा गिरगिट अपन प्राण ल दे दिस। किहिस तब वो गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे। त एक झन पंडित कथे, महाराज, अतक पन धर्मात्मा हे त अगले जनम में का पाप करिस होही गा? तेमे गिरगिट योनि में जनम धरिस। तब महात्मा कथे, बइठव सुनव, हम बतात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात के ब्राह्मणी रहिस अगले जनम, हे नी? अब ब्राह्मण कइसे रहिस ददा? वेद पुराण नइ पढ़े, त का रहिस हे? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी होगे, अत्याचारी। रात दिन मंद मउहा पी के आय, अब आय त बाम्हन मारे गा तड़ातड़ बाम्हन। गरु गाय सही मार में दरर गे बिचारी। हाथ जोड़े, ब्राह्मण घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़तेंव, तड़ातड़ दे दे, हमको वेद पुराण के बात मत सुनाना कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंद मउहा पीही ते कहाँ वेद पुराण? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तड़ातड़ दे दे, गरु गाय सही मार में दरर गे। एक दिन परोसिन मन आके कहे लगे, बहिनी, ते मइके चल देते, वो छोड़ देते अजरहा बाम्हन ल। एकर सन रबे तोर पराने निकल जाही। नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के मैं नी जाय सकंव, नी जाय सकंव किहिस तब तो कहे लग गे, हाँ, इसने मार में एको दिन तोर प्राण निकल जाही। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, हाँ, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बहिनी, नारी बर एके ठन धरम, अउ उसने देवता ल नी कहा या। त नारी बर एके ठन धरम हे बहिनी, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। नारी बर एके ठन उपास हे, हे नी, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस वो, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय हे, लझरंग ले बेटी उपास कर दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उदान नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा म रही चले। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेरवेट ददा, तीजा उपास, आधा रात में करू भात खाथे। पूछबे तोर बर घुसिया जाही, कहाँ जात हस वो? धर लइका ला, हमन करू भात खाय जात। वो लइका ल पटक के रेंग दिस। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अब बहिनी बहिनी सकलाय रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेसरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चले, लटे पट 1 बजे मुखारी चबावत। 1 बजे मुखारी चाबत हे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अब खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास हे। कइसनो रहय बपरी मन कतरा खाय, खतरा रहय, उपास तो हावे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास तो हावो। अउ तुंहरे पुण्य प्रताप से धरती म राम अउ कृष्ण जनम ले हे। सुंदर। अगले जनम में ओहा ब्राह्मणी रहिसे, परोसिन मन कथे, "चलो या, एला समझाबे त हमी मन ला समझाथे कि।" चलते चलिन गा, रात के बाम्हन फेर पी के आइस। हाँ, वो तो हे नहीं, आदत रहय ओकर, मारिस फेर गरु गाय सही। अब मार खाही ते भात खाही वो, हे नहीं, मार खा गे ते काला भात खाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन एक झन परोसिन चल दिस, "बहिनी, तेला मइके चल दे कथन, ते मइके नहीं जा, एला छोड़ दे कथन, ते छोड़स नहीं, एक काम कर।" कइसे? हाँ, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भटनीन डोकरी दवई देथे, दवई। अई का दवई हे बहिनी? पति ल खवा देबे त मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे, "त जाके देख।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ रथे? कथे, "जा ना डोंगरी में रथे भुरकोनी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो होत बिहनिया ब्राह्मणी माता जंगल के राह पकड़े लग गे गा। चलते चलते डोकरी कर पहुंचिस ओ ह कुटिया में। हाँ, माता दाई कथे, "आ या ब्राह्मण दाई, आ या, कइसे आस?" "का बताओं दाई।" "कइसे?" "अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे अइसे अइसे, तो अइसे अइसे अइसे। रात दिन मोला मारथे वो गरु गाय सही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं मार में दरर गे हूँ।" "अई त मार में दरर गे तब आथस या, कइसे?" "हाँ, मोर पति मोला सुहाबे नहीं करे।" "ए ले ले, ए पाउडर ले जा, अब पाउडर ले जा। हाँ, अब एला मो के पड़वा ल खवा देबे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "एला मो दे, पड़वा ल खवा देबे।" अई मोर घर वाला ला पशु समझ गे दाई, कहे लगे, "बेटी बाम्हन घर जनम धरे हे, अब बाम्हन घर जनम धरे हे त तोला वेद पुराण के ज्ञान नहीं हे? वेद पुराण में का लिखा हे? मैथुन शयन भय निद्रा सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं बिन पूंछ पशु समान।" भाई मैं धर्म अउ अधर्म ज्ञान नहीं हे, वेद पुराण ला जाने नहीं, वो तो उही तो पशु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन पूछी के पशु हे। ये ले ले, पाउडर ला खवा देबे, अउ खवा देबे त मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दाई? कथे, "हव बेटी, खवा के देखबे।" ये आगे ब्राह्मणी एक मन के आगा, रांधे लग गे गा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, सबो म डार दिस पाउडर, एको ठन ला चाटबे कही। मार में अल्लर हो गे हे बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको ठन ला खाबे। हाँ, अब देखथे पति आही कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के शराबी हे ना, आधा रात के पी के आथे, नखरा बता। शराबी मन के कोई ठिकाना नहीं आय के। अतका जुवार आही वाला बाते नहीं। कइसे? कोहनी कात ले बंगाली चिरा गे, माड़ी कात ले धोती चिरा गे, अउ कुकरी अंडा दरे ते फूट गे, रसा सन वो चुचवाथे। अउ तेंदूकोना डहर ले आथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नखरा बता, हे नी, शराबी मन ला देखबे, एके झन रही नी त सो जही वो। अब एको दू झन ला देख डारही नी त साइकिल अउ लड़बड़ाथे ओमन, जबरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ए दे, आइस अउ खोल दरवाजा, मर गई क्या? आज खोलिस कपाट लगा, टें कहे। अब आघू म रही तब कहे लग गे, "रे बाम्हन घर जनम धरे हो महाराज, वेद पुराण कथा तड़ातड़ दे दिस, हमको वेद पुराण के बात मत सुनाना।" हाँ, बाम्हनिन कथे, "अभीच भर मार ले, दवई खाबे तहन थोरे मारबे," कहात। अब आइस गा, "लान भोजन," कथे, "ओतकीच बर तो मारथे बिचारी।" दिस भोजन, हाँ, जइसे भोजन ल पइस हे, आन दिन खाय अउ सूत जाय, हे नी, लेकिन वो दिन, हाँ, मीठ मीठ गोठियाथे गा ब्राह्मणी से, हाँ, बहुत अच्छा बोल बने भोजन। आन दिन कहिन ये हो गया, वो हो गया, शराबी का हे, हे नी, मारे पीटे, लेकिन वो दिन मीठ मीठ गोठियाथे, बमनिन कथे, "अई, असर करत तइसे लागथे दई," कहा। पति अउ पत्नी में प्रेम तो हो गे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, लेकिन वो दवई खा के बाम्हन ल का हो गे? प्रेम तो हो गे, लेकिन दवई खाय से का हो गे? बाम्हन के पेट पीरा उमड़ गे। कइसे? रात दिन शराब पियत ते दूसरा दवई खवा देन, हे नी? हाँ, पेट पीरा होही नी, फेर उल्टी दस्त हो जाही। दूसरा दवई ठहरे कि नहीं, रात दिन जहर ल पियत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, पेट पीरा शुरू हो गे। हाँ, अब पेट पीरा शुरू होइस त कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवई दे दे, एकर मार में भले मैं मर जातेंव, लेकिन एकर पीरा मोला नहीं सका।" जात हस वो? आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैंसिल हो गे तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब भगवान के कथा हे, मन ह लगे त कहाँ वहाँ रहन एक कनी। तोरे कहे ले चल देबो किहिस होही। ले त भाई ले, अइसे कहिके अउ छुट्टी मिल गे। भगवान के कथा तो हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मणी के पेट पीरा, बाम्हन के पेट पीरा उमड़ गे, फेर चल दिस ओकर कर, का दवाई दे दे दई। मोर पति रात भर अलथी कलथी दे हे पेट पीरा म, त एक घांव ये दई, ये ददा कती तहन आ जाते बहिनी, ये ले पाउडर ले जा। अब एला खवाबे तहन बने हो जाही। खवाइस त बने हो गे। हाँ, पति अउ पत्नी सुंदर जीवन बिताइन। अब जनम धरे ते मरहीच का? मरिस त धर्मराज के कटघेरा म खड़े हो गे ब्राह्मणी। ब्राह्मणी कथे, "ए चित्रगुप्त, का ए? ए ब्राह्मणी का पाप करे हे रे?" "एके ठन पाप करे हे महाराज।" "का?" "पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाए हे।" किस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पाउडर खवाइस त पति ल पीरा हो गे। ये इही पाप करे हे। त एक काम करो, अकारण पति से प्रेम चाहे बर ये पाउडर खवा, अब पति ल पीरा हो गे, तेकर ले एक काम करो, ये जीवन भर पानीच मत पिए, अइसने जोनी म डाल दव, एला गिरगिट बना दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेटका पानी वानी नी पिए। हाँ, कतको प्यास लागही नी, तो टीप रुख में चघथे अउ पड़ाक ले उहां ले गिरही, तहन प्यास बुझा जथे ओकर। पानी पियत देखे हे टेटका ला? नी पिए। कइसे, कइसे शक्ति दे हे भगवान? हाँ, अच्छा प्यास लागही, टीप रुख में चघही, अउ पड़ाक ले उहां ले गिरथे, तहन प्यास बुझा जथे। नानमुन बात हे, काली उसने तहू मन करके देखहू तो। मोला प्यास लागत रे, छानी ल कूदत हंव कहि। वो प्यास नी बुझाय, तिही बुझा जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला अलग-अलग शक्ति दे हे भगवान। सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ रथे नी? हाँ, हमर मन के दू ठन नइ बनाइस कथे। वो एके ठन हे, खवई के मारे चांटे सही करत। अउ दू ठन रतिस त परोसी के नी बांचतिस गा। सांप के दू ठन जीभ, कहीं द्रव्य पदार्थ गिरे रही, ओला सांप ह सकेल देथे, चांट दिही, सकेल दिही। हमन सकेले सकबो? कोनो चाय चला दे हे, अउ चाय उलन जाथे त, अरे चाय उलन गे वो, अउ नान कथन नी, धुन कथो तुमन, चांट ले ना, काला बनात हंव। उसने होथे? नी होय भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हंस, हंस के ओकर चोंच में पावर हे, दूध अउ पानी मिला दे, अउ हंस ह थोथना ल बोरही नी, त अबका दूधे दूध ल पी दिही हो। जतका मिलावट पानी तेला अलग कर दिही। हमन अलग करे सकबो? रोज दूध चाय पियत हन, अउ दूध अउ पानी ल अलग कर सकबे? एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहूं, वो मर जही, फेर अलग करे नहीं सके। कर सकबे गा? त भाई, सब ला भगवान अलग-अलग पावर दे हे रे भाई। हव, चिरई मन आकाश में उड़थे, आकाश। उहाँ किलोमीटर हवे ना, रोड नी बने। अब ये जंगल ले वो जंगल चरे ल चल दी। अब वही सांझ के त अपने खोंधरा म आथे, रोड वोड बने। अब मइनसे बर हर चीज के सुविधा, डामर रोड बने हे, इहाँ तेंदूकोना जाना हे, के किलोमीटर हे ते लिख दे हे, तब ले हेलमेट लगाए रहिथे ते मन पूछथे, "तेंदूकोना किधर?" तोर आँखी फूट गे हे, सोझ जा ना। अउ में लिखा हे किलोमीटर में, तब ले। अब उहाँ किलोमीटर लगे हे आकाश में, पक्षी कतका ज्ञानवान। ये जंगल, वो जंगल, कते दिशा म जही तेला जान डारथे गरु गाय मन। हमर डहर जंगल में, अभी बरसात में खुसेर दे जंगल में, त गड़प ले कर दिस नी, त कती उत्ती बुड़ती ते पता नी लगे। तब ले गाय मन ह नान डारथे अपन, हाँ, रद्दा म निकाल दिही ओमन, त पशु कतका ज्ञानवान। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर अंश जीव अविनाशी। ताकत दे दे। एक प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पंडित देवता मन कथे, बड़ा धर्मात्मा जीव हे महाराज। अउ उही गिरगिट बने हे, त एक काम करो, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त एला जनम मरण के चक्कर ले छुड़ा दव, एला मुक्ति दे देव। अब बइठिन गा, साधु मन कथे, अपन अपन तपस्या के पुन ल दो किहिन, माला धरिन, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। सब साधु बइठ गे, महात्मा कथे अपन अपन तपस्या के पुन ल दो। एक झन कथे हम एक महीना के ल देथन, एक झन कथे 15 दिन, एक झन हफ्ता दिन, एक झन कथे 3 दिन, एक झन कहा 2 दिन, एक झन कथे 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर के सकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कतको जुआन होय पर पुण्य ल देव ददा। तब गिरगिट के पाप ह कम होगे अउ पुण्य जादा होगे। अब मुक्ति दे देव कहत रही त का होगे ददा? पुत्रदा एकादशी, उही दिन हे पुत्रदा एकादशी। अउ काकर बर हवे? भगवान नारायण के। सब साधु मन ओकर आराधना करे लग गे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे बात।